कार्तिक महीना सुहावन फल फल हरी महंगाई आई से आवे सुसुकावन छठ के परब होला पावन कार्तिक महीना सुहावन फल फल हरी महंगाई एही से आवे सुसुकावन लागत कि जाके हम डूब मरी एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी है एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी छठ व्रत अब कैसे आरके डीजे छठ व्रत अब कैसे करी कलश लेके हम घर घर घुमानी तब नहीं मिला तब भीख हो रोए बरात हमें करत बानी तब लोग बोले बोलती खहो कलश लेके हम घर घर घुमानी तब नहीं मिला तब भीख हो रोए बरात हमें करत बानी तब लोग बोले बोलती खहो छठी घाट दिया अब कैसे जानी एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी है एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी छठ व्रत तुझे छठ व्रत अब कैसे आरके पर शादी खातिर पैसा लेने गेहूं खिरिया बनावे खातिर चाउर हो पिया अजित सिंह राजा अब घर भिखिया मांगे में लगे बाउर हो भिखिया मांगे में लगे बाउर हो पर शादी खातिर पैसा लेने गेहूं खिरिया बनावे खातिर चाउर हो गोलू आशीष दीपू आजा अब घर भिखिया मांगे में लगे बाउर हो शुभम बतावा अब का हम करी एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी है एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी छठ के परब होला पावन कार्तिक महीना सुहावन फल फल हरी महंगाई एही से आवे सुसुकावन लागत कि जाके हम डूब मरी एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी है एक तो गरीबी में हम बानी तुझे छठ व्रत अब कैसे करी कैसे करी।